एगो हमार बहन बिया। एगो तार बहन बिया। हाँ। और एगो हमार माई बिया। हां ई जा एगो हमार भैया बिया। एगो भैया बिया। एगो बहन बिया। हाँ। तार माई बिया। एगो हमार भौजी बिया। तार भौजी बिया। हाँ। यार कोई भाइयों पे बच्चा तो सब एक के बिया। बिया की बा। अच्छा हम कोई सब बिया। हमारे समझ में ना आवत था। सब तो ठीक है लेकिन भैया के बच्चेदानी कहाँ से बन गई है? वे फेर में पड़ल बानी कि दादा सबे के बिया। ए सबे के बिया। का बिया की बा। बिया की बा। ऐसे निकल कि मौगी अपना मत पिया तो समझ में ना आई। क्या कहत भाई सब? अरे बिया की बा। बिया की बा। हाँ। अरे बा हो सबे बा। सबे बा। हाँ। ई लोग बा। हाँ। अच्छा ई भाषा है तोहरी लोग के। हाँ हमारे गाँव का ही भाषा है। तो ई बताओ कि हमारे ससुराली में क्यों लिखे? के बा तो ससुराल में के बारे मौगा तो के बा। हमार हाँ। हमार साला बाटा। तब ना तो मुँहे बा। हमार सास बाटा। हमार ससुर बाटा। हमार सरहज बाटा। आ हमार तोर बहन बड़ी साली हो बाटा। ऐसे न कहिया कि मौगी बारा छिछलोर मुँह ले ले बारा। जय बा ससुरारी। हाँ हम ससुरारी जेबे। जाना तारा का हो? कहिला हमरे जे घरे जाला अच्छा। वो बड़ा सजग होके जाला। तोरी घरे जे जाला सजग होके नहीं आई। नहीं आई तो सजग होके जाला। हाँ। अरे का बात है रे भाई? जाना तारा एगो हमार बाबूजी कुकुर रखले हैं। का हो? कुकुर रखले हम। हाँ। आ तोरी माई के छोड़ दिया ना रे। कहा था कि उल्टा सीधा मत बोला न तो जान जा। पोसले हम। हाँ पोसले हम। हम कहती तोरी माई के छोड़ के तोर बाबूजी कुकुर रख ले। ए बाबू ये जो काली है ना कि हमारे बाबूजी को कुकुर रखले ना पोसले हम। हाँ तो ये कर। तो चलो तारा कुकुरा का करेला? जे नया में जाला जे हमारी घर जाला कि नहीं हाँ वो बड़ा सजग होके जाला। कैसा अगर तो के ना चिन्हले बा हाँ। तो लगी दौड़ दौड़ होके। आयो दादा तू साला हितवा कुकुरा हितई छोड़ाई का? ये बात ना समझ में था हवा कैसे टोप लिया पिछावा। अब मरते कहाँ ससुरारी चल रही? ए एरिया तो कुकुरा भौंकेला। हाँ भौंकेला। करे तोहू के। जब गाना की बेरी गई कि नहीं हाँ तो तोड़ के गई तो 2 महीना रह गई। आ जब अली कि नहीं तो हम के नाची ने तो मौका पाके भौंक दे। आ तो तोहू के। ए कुकुरा तोहरी माइयो के। कला कुकुरा तोरी माइयो के भौंके। हे बाबू माई के कह के भौंकी माई तो रात दिन के कारा डाले ले। अच्छा आ तोरी बहिनियों के। हे बनिया के तो चिंते बा। आ तोरी बाबूजी के। बाजी का कह के भौंकी बाजी तो पोसले रहला। आ खाली हितवन के भौंकेला। आज एक नया देखी कि नहीं तो दौड़ भौंकेला। अरे बाप रे बापू हितवा तो बुझाता कि ससुराल छोड़ा दे। बाकी सुन ला हम अम्मा कला थे रही कि ससुरारी जाई तो जाई। मानव तो है ना। हाँ तो जाइबा तो दौड़ भौंकी। कैसे भौंकी?
का करब कि हम अपन गाँव में बेलथरा रोड जाई एगो कान पर बहिर लोहार बा ओकरी लगे जाके तबड़ा का चाकू बनवा ले चाकू बनवाई है चाकू अच्छा कोई कहो हो बेजा तेरा मती हम बतावत न बनी जो का जानो ना मारो आप तो कैसे जान मरबा नहीं चकुया इतनी चुकी हेंगरे बंद करो हेंगरे खोल दे थैली में धैले रहो आ तोरे छोटका पोखरा पे आ जाई आया जाई मैं खांची में लेके भेली बेचे न सन ताक ले कि केवन भेली बड़ बा बिचला पोखरा वाला का वही के तौलवा ले आ तौलवा के जान तो का का करबा थैली में ध ले आ थैली में ध के एगो थैली में चाकू एगो थैली में भेली आ ध के लेके ससुरारी चल दे आ कुकुरा का आदत बटले बा भोकले को हाँ उनका आदत हम छोड़ाई दे बस का करब कि भेलिया निकाल के उनकी आगवा बिक दे उ लगिया ही तो के लगिया चाटे आ उठैया तो उठी है ना ओके ओही में या जुड़ा जे यहां बस या मौ का कर कि चाकू निकाल आ चाकू निकाल के धीरे धीरे जाई आ धीरे धीरे जाके बस उनका लिपस्टिक काट ली बा चला पारा